के जवाब देता नहीं का कि आवो एगो किस लेवे दो। ये अभियंता जी ध्यान दिया हमारा बात पर। ए काढ़ तनी खीस लेवे दो, अरे गलियाई मीस लेवे दो। का अरे कब से करत इंतजार बानी। ए अभियंता भैया जैसे तू कहबू तैयार बानी, आ खोल कब से खाड़ बानी। खोला खोला ये बुची खोला का लइकवा माने दुकान के शटर खोला, किराना दुकान चलावत तारी। हां धनिया मरचाई बेचत तारी। लइकवा खाड़ बा कलस की जल्दी शटर खोल, हम कुछ सामान तारा से ले ले। लेकिन उनकर गीत के जवाब रहल हां अब हम लेके चलतनी तनी एगो गीत का बबुआ संवाद सुनी हनु। हां कहत तारी कि हमारा कहिए से मन करत, लेकिन तनी हमार भाव अलगे लागी। कटे अलगे है अभियंता जी। मेहरारू सेज पर बैठल बिया। सेज पर हां अच्छा वो हमें मेहरारू बेचैत बिया। हां आ मरद ठेकते नहीं खा। कहां से ठेकी है हां जे दूसरे कोई में जे दूसर के हुई का में ठेक गइल बा तई अब दूसरा में ठेके लायक बाड़े। ना ना मेहरारू सेज पर बैठल बिया। एके संग है ना तार बाबू के संग बेरा भइल बा मरद पहुंचले। मेहरारू घूंट देखी मेहरारू के मान नहीं है हां मरद के आवे के पहले घूंटा गिरा के बैठल रहे। तई जोन मेहरारू भी उ बुझत दिया। अब हो करा का बुझाई वो घूंटा गिरा के बैठल रही। वो पहले ही से मैं दर दुआरी खोल खाल के फिट बिया। हां वो तो हो छा आओ सोनम जाओ सनम खड़े खड़े खाओ सनम। समय का पाबंदी है। केहुली है उठा लेवे दो। अरे रुकी ना आज नियम है। हटी ना रे भाई अरे रहे दिन रहा सरे हटी ना रे भाई उठा लेवे दो। अरे रहे दिन मन नहीं के रुकी ना रे तोनी के मन से हमरा का मतलब है। उठा लेवे दो। अरे छोड़ रात बीत रहल बा सोना समय गुजर रहल बा उठा लेवे दो। अरे छोड़ी ना रो तीनों न चिन्हा लगे अब कौन हम दिन चिन्ही रे सुहाग रात के समय बा अब कौन हम दिन चिन्ही उठा लेवे दो। अरे छोड़ी ना रो तीनों न चिन्हा लगे अब हम कौन दिन चिन्ही अबे ले कौन निमन होई रे उठा लेवे दो। अरे छोड़ी ना काल हम रावण वध करके चली जाए काल हम रावण वध करे खातिर उठा लेवे दो। हटी ना रे भाई अरे ई चिन्हा ली चिन्हा चिन्हा ली मुंह दिखाओ नी हाय है दे दो। दे दी एगो लामा दुगो गोल हां उहे बाबू एगो खाड़ा बा दूगो लटकल बा 100 रुपया वही में एकवा आगे बा आ जीरौआ दूगो करा पीछे बा। एकवा लंबा आ दूगो जीरौआ गोल बा। उहे एगो लंबा दूगो गोल हो। हां एगो खाड़ा बा दुगो लटकल बा एगो एक बा आ ओकरा बगलवा में दूगो जीरो बा। जी ला है ले लो लो ला ले लो के भेंडा जी के पछवा खस दे उनका कहे पछा खोल दो उठा ले। खसवावे का अब वही दिक्कत बा। अब का दिक्कत बा बोलो। ए राजा जी अरे बोलो रानी जी अभी हमें ए सेज के लायक नहीं थी भोई। हां हां ई तार तो ये जे रहरी लाइक हो गइल बा आई हम तार एज अभी सेज लायक नहीं के भाई पागल हो तोर एज सेज लायक नहीं के भाई। अब हमारा से परहेज नहीं के हो ई बताओ अब हम कितना दिन बर्दाश्त करी। अरविंद भैया कला हनु कि हम कैसे इशारा कइला इशारो कइला के जरूरत नहीं है। इशारा कइला कौन जरूरत बा ऐसन बातें होई कि लोग बुझ जाई। देखो जब तक ले घरे वॉशिंग मशीन ना रहे तले त हाथे कपड़ा खिचिए लेत रहे आदमी जले वॉशिंग मशीन ना रहे। आ जब घरे वॉशिंग मशीन आ गई आ तब हाथे से कपड़ा खींचे के पड़े। अपन हाथ जगर ना इशारा कहीं है मैं
ना ना भइल अरे उनका बुझाई लेकिन तब। बात तू है भगठी न छोड़िए कहे मैं अंतर बा बबुआ तब मेहरारू कहते कि ये राजा जी ये राजा जी। कुछ दिन के बाद बा तो तनी ले लो बिरहा ठाट में अब बाज बिरहा ठाट में रही तनी आओ तो आवो तनी तनी हाँ तनी पवन तनी और भीतर हो जिया हाँ आओ जियो मेहरारू कहती है प्यार ऊपर से करी परहेज नहीं खे प्यार ऊपर से करी परहेज नहीं खे तू ना होई जनी कोई भई तू ना होई जनी कोई भाई ए जनई खे हमर सोनावा कर जनी फोनावा चुना के धर जनी रा ए हो धन भूखल बानी ए हो हमर सोनावा कर जनी फोनावा चुना के धर जनी रा ए हो धन भूखल बानी आज भर पीड़िया बरात ए हो धन ए हो हमर सोनावा कर जनी फोनावा चुना के धर जनी रा ए हो हमर सोनावा कर जनी फोनावा चुना के धर जनी रा ए हो धन भूखल बानी आज भर पीड़िया बरात ए हो धन भूखल बानी ये सनी देवल वाला नाच है अरे ये हम ये सनी देवल वाला नाच है उनका 13 किस्म के नाच ही ना हां ये 2-3 वो नचवे उजाने ले आ यही पर सब कुल फिल्म हिट हो जाला का हो मौगी कहती है हजार रुपए के पुरस्कार मिलन है जवान सिवान जिला कारागार परमहंस यादव जी रामाधार जी के भाई बानी वहाँ के पिताजी के आत्मा के शांति खातिर राजू यादव जी महंत यादव जी पुरस्कार दिल बनी हार्दिक अभिनंदन बा मेहरारू कहती है जवान जवन खोजी ले मा जाऊ ना मिली जी जा संजीव भाई ए बेरा हम जान गई नीनू कि जवना लड़की से तार बियाह होई उ भाग्यशाली होई वो काहे उ लड़की भाग्यशाली होई वो काहे मालिक आतना न तू डांड चलावे के एक्सपीरियंस जुटा लेले बड़ो कि मेहरारू को लोटे परे ना देबो हां खुश हो जाई मेहरारू कि मर्द हमर मय दुखे हर लेता रे का हो बाबा म्यूजिक बलिया के माध्यम से पुरस्कार बा हार्दिक अभिनंदन बा हे जवन खोजी ले मा जाऊ ना मिली जी कहा जनी माचिस पर गड़ी अभी तिली जी हाय देखी मानिकपुर ग्राम सभा के प्रधान रमेश पासवान जी जिला बलिया के माध्यम से पुरस्कार दिल बनी हार्दिक अभिनंदन नमस्कार जय जयकार बात का हो खाए लायक भइले अभी न भेज नहीं खे खाए लायक भइले अभी न भेज नहीं खे मौगी कहती है संजीव भाई का मौगी कहती है का कहती है खाए लायक भइले अभी न भेज नहीं खे खाए लायक भइले अभी न भेज नहीं खे तू ना होई जनी तोरी भइले जनई साड़ी चुभेला कबरिया में सूट सलवार रजऊ साड़ी चुभेला कबरिया में किंद में कसी मजा
कही रे धनिया करे जा मन जहुई बुका करे जा मन जहुई बुका ए हा और का मेहरार कहलस राजा साउंड सर्विस मुंशी बाजार प्रोप्राइटर हमारे शिव कुमार भैया हम वहाँ के बबुआ गोलू के माध्यम से 1000 रुपए के पुरस्कार स्नेह प्रेम आशीर्वाद का हो मेहरारू कहती यार ए हो धन जानी हमके सतावल करा का चुमे चाटी से मन के मनावल करा काहे मेहरारू कहते कि तार देख के डर लगता देख के डर लगता और रउआ खानी मोर जवानी में तेज नहीं खे और रउआ खानी मोर जवानी में तेज नहीं खे उड़ा होई जनी कोई भई तेज नहीं खे उड़ा होई जनी कोई भई उड़ा होई जनी कोई भई तेज नहीं खे दिल को मना लीजिए और का कुछ दिन अपने से भोजन बना लीजिए काहे रामा शंकर हमरा वो करने वाले जनई खे रामा शंकर हमरा वो करने वाले जनई खे होई जानी कोई भइल ए जनई खे